सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मणिपुर के मुख्यमंत्री बनावल गेलन युमान खेमचंद। वहां लम्हर समय से राष्ट्रपति शासन लागू हल। बजट सत्र के दौरान कांग्रेस अध्यक्ष खड़गे कहलन, देश के हालत बिगड़ रहा है। तब उन्हें राहुल गांधी अपन साथी के अपशब्द कहलन। वकील बन के सुप्रीम कोर्ट पहुंचलन बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी। बिहार के हर ब्लॉक में खोलल जायत डिग्री कॉलेज। कानपुर सेंट्रल में मेट्रो के ट्रायल शुरू कैल गेल। चांदी फिन से 3 लाख रुपया के पास पहुंच गलक। सोना भी चमकल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 7 फरवरी से जैतन मलेशिया के दौरा। भाजपा अध्यक्ष नितिन नवीन 9 फरवरी के पटना आयतन, स्वागत के है पुरजोर तैयारी। कुर्था में आयोजित कैल गेल है जगदेव मेला। ऑनलाइन गेमिंग के चक्कर में 3 गो नाबालिग बहिन दिल्ली में 9वीं मंजिल से कूद के जान दे दिलन। भारत अमेरिका में करत 500 अरब डॉलर के निवेश। लीबिया के तानाशाह मुअम्मर कजाकी के बेटा सैफ अल इस्लाम कजाकी के हत्या कर देवल गेल। अटलांटिक महासागर में बनल है 9000 किलोमीटर समुद्री शैवाल से सरगासम बेल्ट, जे भूरा सांप लेखा देखे में लग रहा है। माओवादी के नाम पर टेकारी के शिवा बिघा गांव में पंचायत भवन निर्माण में लेवी मांगल गेल है। गुरुआ ठाकुरबाड़ी के पुजारी कारू पांडे के याद में शोक सभा के आयोजन कैल गेल। गया में महाबोधि और राजधानी एक्सप्रेस अब 6 और 7 नंबर प्लेटफॉर्म से खुला। अब आओ कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप में भारत रिकॉर्ड 10वां बेर फाइनल में जगह बना लेलक। फाइनल में ओकर मुकाबला इंग्लैंड के साथे होए। WPL के फाइनल आज दिल्ली और आरसीबी के बीच खेलल जाए। एशियन चैंपियनशिप में निशानेबाजी में ईशा के 2 गोल्ड भेटायल। T20 विश्व कप में सुपर 8 के जगह होए बड़ कठिन। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।